जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आपणे गोरूर जात घण को तो घण मोट, पण इना आपणे गोरूर जाते मा छ जको मनक्या घणे लार पड़े वेरे। तो देखरे छा, कुणसी भी काम धंधो रेद गोरमाटी वाळे रच, कुणसी भी सिटी माई रेद, रिक्शा मारे वाळे काई, हनुच मिस्त्री काम करे वाळे काई, होटल चाय बंडी काई, येत वत से गोरमाटी वाळे दिखावच। सांटा काटेर जागा देख, इटक्या करेर जागा देख, इवन कर्नाटकेर माई भाटा फोड़े वाळे भी गोरमाटी रच। तो गोरमाटी वाळे अतरा लार पड़े वेरे छ। आपण गोर जातेन सदारे सारू आपणे गोरूरो जिंदा भगवान संत श्री तपस्वी रामराव बापू वेतो। बापू नवंबर 30 तारीखेर दाड़ सेन छोड़न चलेगो। तो जनाती सारी जात सारी नाराजेर माई छ। कतराई भी काम धंधो करे हणो, पण इना जरा से भूलो भूलो छ। हनुच आपण गोरमाटी जातेन सदारो मस्तु तांडे तांडेन भवानी याडी सेवालाल महाराजेर गुड़ी भंदाताणीन विग्रह प्रतिष्ठापना कार्यक्रम करन, ई करन, ऊ करन, जरा जातेन डेवलप किदो। घणे लार पड़े जे गोरमाटी वाळेन भी सदारताणीन बापू सेन छोड़न चलेगो। पण ई खरो गोरमाटी कुण छ को उंदेर साथ रच। तो बापूर समाधि कन शेखर महाराज रेद, सुभाष महाराज रेद, वत दाड़ी पूजा करते छ, हनुच बाबूसिंग महाराज नोन। तो अस देखो, आपण गोरूर माई छ जको लोकुन कुणसी भी परेशानी हुई कोनी प्रेजेंट कोरोना टाइमे पर। रामराव बापू भी केगो, कोई चिंता करेर अवसरम छेनी। सेन आचो होच, ई कोरोना बीमारी काई आपणेन काई करेनी करन केतानी बापू भी जरा आशीर्वाद देगो, भरोसो देगो। तो कति भी देखो, मोटी मोटी देवस्थान छ, एवढी तिरुमला तिरुपति रेद, एवढी शबरीमलाई रेद, एवढी कनका दुर्गा मा टेम्पल, ये वो से घणी छ। पण इन वो गुड़ीन दर्शनम करेन जावो जना, अतरा मनक्यान कोरोना आई, वतरा मनक्यान कोरोना आई करन केव करच। पण इन आपण बंजारा काशी पौरा देवीर माई घणे मनक्या जाते राचा, पण इन गोरमाटीन हनु कोरोना आईच करन केताणीन कति भी ज्यादा सांभळे कोनी, अन हनु येती मरगेच करन केताणी भी कति सांभळे कोनी। तो रिसेंटली देखो, अब प्रेजेंट शबरीमलाई अय्यप्पा स्वामी टेम्पल, तो अय्यप्पा स्वामी घणो मोटो देव, वोई भी, वोर भी चमत्कार घण छ। तो वोर दीक्षा घाला जतरा कुणसी भी दीक्षा घालेनी अय्यप्पा स्वामीर। प्रति एक स्टेटे ती आ सारी जगे माई अय्यप्पा स्वामीर दीक्षा घालताणीन केरळान जाताणी काढच। तो ये दीक्षा विराजमान करे सारू जाव जको मनक्या चालन जावच। गटलार माई, जंगलेर माई, ये वो से, वाघ ये वो से रतोय भी, मतानिकी चालन जाताणीन वत अय्यप्पा स्वामीर दर्शन करच। अवडा मोटो भगवाने कन भी अब प्रेजेंट कोरोना कच कोण वत हलचल करीच। वतेर पुजारी उंदेन काई, हनुच वत छ जको सिब्बंदी से, पुलिस ये वो से उंदेन भी अब कोरोना कच कोण इन डिगरा रीच। पण इन आपण बापूर अंतिम संस्कारेन गे पौरा देवीन, पण इन यतरा मनक्यान कोरोना आई नू ना करन कति काई सांभळे काई करन कतो कति सांभळे कोनी। अवडा मोटो भगवान छ, आपण भगवानेन भूलनू नहीं। पौरा देवीर वारी करो, बापूर वत समाधि कन जान दर्शन लो, सेन आचो वच करन केताणीन मार 7 टीवी गोर बंजारा वडीती मार भी मनावी छ। हनुच दाड़ेन दाड़ आपण जात कच कोणीन घण कतो घण लार पड़री छ। ये लार पड़री छ समाजेन, आपण समाजच लार पड़ जारी छ। तो समाजेन सदारे सारू कोई मोटो सो नेता आवच काई करन कतो जेर जकोणीन काम देख लेरे छ। हनुच जातेन भी खुंदा करन देखरे, जेर सारू तम सेवेन एक वेन आंग आणो करन केताणीन मार 7 टीवी गोर बंजारा वडीती मार रिक्वेस्ट छ। तो आज देखो दाड़ेन दाड़ समाज मा काई वेरीच करन कतो रिसेंटली तम सांभळे छो को कोनी को, पण इन ई आजेर न्यूज छ। तो एक नरवेलीन, म नरवेलीर भाई छु करन केताणी नम्माताणीन वन कालडेन डगरगो। तो वर नरवेली क जना वर ऊपर छ जको गेणो गांडो ये वो से लेलेन डगरगो करन कतो आज काई वेरी समाजेर माई देखो। हनुच आज वाया करलाचा, ई करलाचा, ऊ करलाचा करन नमीसताणीन वो अत्याचारम करन, ई ऊ करन केताणी मार नाकरे छ। वाया करले जान भी बराबर रेरे कोनी, वरस दी वरस रेताणीन वन छोड़ देर को, नहीं तो वन यूज करलेन छोड़ देर को, हनु हनु कररे छ। समाज सारी बिगड़ जारी छ। ई तो आपण गोर समाजेम वेरी कोनती पण इन भार। तो नरवेलीन असल वो घरे वाळे कु नमे हणो और सास ससुरा करन कतो नवी नवी वाया करलेगे। तो वोर लवरज रहू। पण इन उंदेन काई को करन कतो म भाई छु करन केताणीन नम्मीसताणीन एक दी दाड़ेन पालडेन डगरगो करन कतो देखो, वायान कतरा खर्चो हुए हणो। कालेर न्यूसेम सांभळे हणो। नरवेलीर हात पकड़ो करन केताणीन वोर दोस्त काई करन कतो दोस्त्या वाया माई बलावच, धूमधाम नाचच सार रात। नाच नाचताणीन ई करतो लारे दाड़ो काई को हनु नाचे सारू को काई को हात पकड़ होणो, जको ओन पालडेन डगर करन कतो देखो। हनु छ, आज केन बलाणो, केन नहीं बलाणो, वायान का जकोण भी अर्थम हेरी कोनती। प्रेजेंट तो रैतुलेर समस्या घण छ, रैतुल करन कतो आज खेत खेतारी करन बचरे छ। आज खेतारी करेवाळे पर एक चट्टम आई छ, एक जीवो मामूलगा, हाँ, वो चट्टमेन रद्दु करनो करन केतानी दिल्ली माई 20 दाड़ेर धरना रास्ता रोको कररे छ। एर माई 20-30 मनक्या मरिये तोय भी, पण इन आज केंद्र प्रभुत्वम अतराक भी कुणसी भी केर कररी कोनती। तो जेर सारू देखो, आज ये धरना कररे तो लाखों करोड़ों दाड़ेन 300-400, 3-4 हजार करोड़ेर लास मोतानिकी ई छ तो भी, पण इन आज ये रैतुले उंदेन ई कररी कोनती। तो आज अतरा वेला वेला ती वो ई कररे छ धरना, भूखे तरसे तोय भी केंद्रम कुणसी भी डिसीजन लेरी कोनती। एकड़ी देखो तो ई व्यवसायमेर चट्टम आज छ करन केरे छ, अन ये काई को पब्लिक हनु कररे छ, काई को देखणो अजी आंग काई काई होच को मालम छेनी। दाड़ी कूली काम करेवाळो मनक्या एक आर्मी सोल्जर गा, आर्मी ऑफिसर गा हुयोच करन कतो देखो, ओर याड़ी बाप कतराक न खुशी हुए होणो। तो आज देखो एक एक मनक्या काई करच करन कतो याड़ी बाप दजे पिसार काई को खर्चु कर लेताणी न, काई को याड़ी बापेर नाम बुड़ावच, पण इन आज एक कूली करेवाळे मनक्या ओर बेटा अवड़ा मोटो हेच करन कतो देखो, कोई IAS, IPS रच, पिसावाळे काई करच करन कतो खाले पिलेन खूब एन्जॉय करलच। वजे काई करन कतो पिसावाळे काई करच, आज याड़ी बाप मस्त पिसा देनागरे, अतराक भी वेला नहीं मालम रजू, मोटी मोटी बाइके, अच्छी अच्छी कारे लेलच, जावच race, running race, मोतानिकी स्पीड गा जाताणी ना केनी को ठोकलच, मर जाच, छ तो एक बेटा भी डगर जाच। तो पिसावाळेर हनु छ, ऊच गरीबेर आज याड़ी बाप देरे जकोण पिसार, ये पिसार म, एक एक पिसार भी वैल्यू मालम छ जना आचो पड़लच, ये हनु जॉब मारलच, नहीं तो रोडे पर अवारा अवारा फरगो। ये गांजा पीवाळे, दारू पीवाळे, वो कुण रच करन कतो ज्यादा सेयत रच पिसावाळेर। अन पंडिता पुत्रा परमा सुंठा करन कच। तो कलेक्टर बेटा कलेक्टर हेनी, अन टीचरेर बेटा टीचर हेनी, डॉक्टरेर बेटा डॉक्टर हेनी। कुणी को स्वयं एक तपा, दूसरे से लंगलाच रच। हनुच अब तमिलनाडुर माई रजनीकांत हीरो एक नव पार्टी काढरो छ। ये पार्टीन हर एक मनक्या हम सपोर्ट कराचा करन केन केरे छ। तो कमला हासन वे भी म मदत दू करन केरो छ। वजे काई करन कतो आज पिसावाळे कार लेरे, ई लेरे करन केरे के, उंदेर एज भी करेक्ट रेनी, काई को एक 18 वरस को, 15 वरस को, उतरा माईज काई करच करन कतो, बाप कार चलारो को ना, बाबा, मैं भी कार चलाऊं करन केताणी ना, तालाम लेलेन मोते बरी ती कार चलावच, अन इष्टम आवच फेरच बात, बाइक काई हनु हनु रच। तो लाड़े ती हनु करच, आखिरी पर जान केन को ठोकना के केर बदनाम बापेरो। तो अब माइनर छ जे छुचार कोई भी रतोय भी कारे चलाये द, काई भी चलाये द, ये कारे लेलेन बाहर गे करन कतो, अनकुकुंडा पुलिस वाला पकड़े दिने करन कतो, उंदेन, उंदेर बापेन जेल शिक्षा, हनुच कोई उंदेर एक मरगे करन कतो, उंदेर कारे कन आतानी मरगे करन कतो, 10 वरस जेल शिक्षा भोगणु पड़च। अन काई हेगो करन कतो बापेनच ले जातानी घाल रेच। कतराई मोतेबरी रेद, कतराई 30 मार्कान रेद, IAS रेद, IPS रेद, कुणसी SI constable, कुणसी टीचर रेद, प्रोफेसर रेद, काई गवर्नमेंट एम्प्लॉय भी कोई कान रेद, केनी भी नहीं देखजू, ले जातानी ना जेलेम घालन आचो ई करच। अन जेर सारू तम काई करो छो करन कतो, तमार छुचा बृंदेन कारे, व्हीकल से कुणसी भी नहीं दजू। 18 वरस भरागे करन कतो लाइसेंस माइसेंस कडाताणीन देसारू पण ना आंग आंग असो असो काम मत करो, सेवेन जाग्रता करो। ई मार रिक्वेस्ट 7 TV ती। तो आज रैतुल कतराई को परेशानी छ, निवर तूफान, ई तूफान, वो तूफान आए, खेत खेतारी डूबगी, केरा डूबगे, रैतुल से लास, जेर सारू वरद बाधितुल उंदेन पिसा देणो करन केतानी ना, जनसेनारो पवन कल्याण हीरो मोटी मोटी रैली काढरो छ, धरना लेवो छ, काई काई कररो छ, तर देखणो, पण इन एकड़ी देखतो CM Jagan मोहन रेड्डी आचोच केरो छ, आचोच कररो छ भी। वरद बाधितुलेन ऑलरेडी रैतु बीमा हेट पिसा भी घालरो छ, तो देख लो, ऐसे खाली राजकीय में सारू मोटी मोटी रैली काढरो, you से करू करच। हनुचा एक एक जागा छोरी हुई करन कतो, असल कसेन हुई रे भाई करन केतानी ना, छोरीन मार नाकच, काई काई को करच, छोरा हुयो करन कतो, ये देवेन बकरा काटू, वो देवेन बकरा काटू, नु, ना, ई, ऊ, ऐसा तैसा करच। पण इना संगारेड्डी जिल्लार माई कोंडापुर परिधि ये एरियार माई हरिदासपुर करन केतानी एक गाम छ। तो एक गामेर माई एक बेटी पैदा हुई छ करन कतो, एक छोरी पैदा हुई छ करन कतो, सारी गामेर गाम पांडगा करलच। तो देखो, हमार तांडेम एक लक्ष्मी देवता पैदा हुई करन केतानी ना। तो छोरी हुई तो तम भादा न पड़नो, छोरा हेतानी कायम छ। एक टाइमे पर बेटा घालेनी, पण इना बेटीच आचो घालच। जे सारू बेटी हुई करन केतानी ना ज्यादा चिंता करेर अवसरम छेनी। हनुच प्रेजेंट तो तेलंगाणार माई घण गड़बड़ चालरी छ, कसेन करन कतो कांग्रेस वाळेर TPCC, PCC वर, ई हेतो कांई करन कतो TPCC अध्यक्ष ई ओर नाम उत्तम कुमार रेड्डी। तो उत्तम कुमार रेड्डी जकोण इना वन राजीनामा करनाको, नेक्स्ट TPCC केन दच को मालम छेनी, जेर सारू म बडा, तू बडा, ई, ऊ करन केतानी ना सिके रेच, जेर जको मोतेबरी हेट काट ले रेच। रेवंत रेड्डी जकोण आज दिल्ली जान भळे वाळो छ, तो देखणो केन दच को TPCC। हनुच आज कुतरा सारू एक घरेमा कुतरी कुतरा पोसच, तो कुतरा सारू भेनेन मारनाको कच, असो पापी। कुतरा कांई रच, मामूलगा एक मूग जंतु, वाते आयनी कांई न, पण इन ओर विश्वासम रच, आपणे घरेर कावली। पण इन भेन 100 वरस आपणे लार रेतानी न, मार भाई आचो रेणु करन केतानी आपणे राखी भांदतानी न, आपणे आचो आशीर्वाद दच। अनुक्षणम आपणे प्रत्येक निमिषम मार भाई बंद आचो रेणु, याडी बाप आचो रेणु करन केतानी आचो आशीर्वाद दच, धोकच। तो असी भेनेन कुतरा सारू मारनाको कर कना असो पापी कोई पैदा हेगे छ असे रच। हनुच हैदराबादेम मात्रम एक दी दाड़ मात्रम पाणी आयनी कच। हैदराबादेम छ जको मनक्या सेवेन जरा देखलो, छ जको पाणीन जरा पीलो, अन पाणी न र तो छांटो मारलो ऊपर, हंगोळी मंगोळी नहीं कर। अतरा वेला तो कसेन करन कतो कतको पाइप फुटगीच कच, पाइपलाइन, ऊपर छांटो मार लेणो, कांई करन कतो आपण भोग लगाड़ा जना महाराजा देखले। असो असो वेला रच हैदराबादेम र जको मनक्या देन। हनुच विजयशांति हीरोइन तमने मालम BJP मा डगरगी, तो अब केंद्रमेम BJP छ, केंद्रमेर ऊपर सेंट्रल मा केरवात केंद्रम करन कतो। Recently CM KCR भी जातानी ना कांई किदो, PM Narendra Modi सारेन भळो। और साथो साथ CM भी काला अजी गोच, CM कांई जगनमोहन रेड्डी। रिसेंटली KCR भी जाना है और लार लार जगनमोहन रेड्डी भी गोच। वत भळतानी ना हमें निधुल नियामकाल इवु से चाणो, हमार वरदा बाधितुलेन पिसा चाणो, इवु करन केतानी ना कतराई मोतेबरी रेतोय, कतराई मोटे रेतोय भी ऊपर जातानी हेट नवणोच पड़च। तो आपण हीरोइन केरवाती विजयशांति, फर्स्ट BJP म वेती, लारती TRS म डगरगी, नूना करन अजी BJP मा गीच। तो KCR ना रिसेंटली अब 50,000 पोस्ट घालरोच नी, तो येर ऊपर असल इलेक्शनेर मूवमेंट मा नूना घालच, कुणसी भी वीकनेस र जना ज ये पोस्ट घालच। तो ये वीकनेस एर कांई छ करन कतो अब कुणसी को इलेक्शन से आवच, MLC election से वसी वसी, तो येर सारू घालरोच करन केतानी ना वोर पर जरा गड़बड़ किदी छ विजयशांति। तो ये छ आजेर न्यूज। दाड़ी केवड़ी जावो तो तम जरा जाग्रतगा रेणो। प्रकाशम जिल्ला मद्दिपाडु, एडुगुंडलापाडु करन केतानी ओत एरियार माई जकोणी ना एक लारी अन एक बाइक मारलेतानी ना बाइके पर तीन मनक्या जारे जकोणी ना तीनी ती तीनी मनक्या मरगे। तो जेर सारू कच बाइके पर दीस मनक्या जाणो, हेलमेट घालनो करन। मैं भी तमने केतो रूचु, हेलमेट घालो, हेलमेट घालो करन केतानी ना। तो हर एक मनक्या हेलमेट यूज करनो, केवड़ी भी जावो तो भी सेफगा जाणो, सेफगा आणो करन केतानी ना मार 7 TV गोर बंजारा वड़े मार रिक्वेस्ट छ। हनुचा सोनू सूद हीरो कांई कांई आचो काम किदो को तमने सेन मालम लॉकडाउनेर माई। तो वन भी कुणसी कुणसी को अवार्ड एवो से देरे छ, तो वन भी धन्यवाद कूचु। रिसेंटली पश्चिम बंगाल मा JP Nadda ओर ऊपर भाटा फेकतानी ओर ऊपर दाड़ी किदे ते, तो ओर ऊपर हनु कू जरगी कांई नको मालम छेनी, पण इना ओतेर CM Mamata Banerjee उ जरा स्ट्रांग छ, एंगा वार्निंग देती रच। हनुच प्रेजेंट कोरोना कालमेर माई सेवेन जाग्रतगा रेणो। अब कोरोनार कांई को एक LED bulb आईच कच, तो देखलो। एर साथो साथ प्रेजेंट BJP तो जरा फार्मेम छ, जेर सारू एर्राबल्ली दयाकर ओर भाई BJP मा जारो छ। तो देखणो बीजेपी घण स्ट्रांग हेरी छ। तो एर्राबेल्ली दयाकर अवडा भला माटी रे ताणू वोर भाई जारोच करन कतो कसेन जारो हणो, एकणो देखो। हनुच वीडियो घणो मोटो जारोच। आज कोरोना अपडेट्स देखो तो काल एक दाड़ेर माई आपणे देशेर माई 22,065 corona positive cases छे अने 384 मनक्या मरगे छ आपणे देशेर माई। काल एक दाड़े मा कोरोना आपणे तेलंगाणा मा देखो तो 491 corona positive cases छे। कोरोना भी जरा जरा छ, जेर सारू केवड़ू जाओ तो भी जरा जाग्रता रेणो, मास्क घालणो, social distance, physical distance, ई ऊ से मेंटेन करणो, जरा दूर दूर रेणो। हनुच पश्चिम गोदावरी एलुरु मा एक नवो व्याधि आयच, ये नवो व्याधि ती 600 मनक्या गड़बड़े माई छ। तो मास्क नहीं घालेन जाओ तो भार फाइने घाले छ। तो ये फाइने पर, ये टोटल फाइने कतरा करन कतो रिसेंटली 18 करोड़ 41 हजार केर वात, 18.41 करोड़ रुपया खाली मास्क न घाले तो फाइन घाले जकोड़ ई कत करन कतो अहमदाबाद एकच, तो दूसरी जागा कतरीक नहीं होणो। तो देखते रो मार डेली न्यूज, दाड़ी न्यूज देख रे छो, देखतानी सपोर्ट करे जेर सारू हर एक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक, जय सेवालाल।